प्रसादाची थोरी, गुरु प्रसादाची थोरी, महिमा असे श्रेष्ठ भारी। प्रसाद घेताची स्वामीचा, नाश होय षडरी पूचा। मी तू पणन उरे, सुख अक्षयी घेरे। सुख ब्रह्मानंद होय, गगनी आनंद न मान। प्रसाद घेताची स्वामीचा, नाश होय षडरी पूचा। लक्ष्मण म्हणे घ्या हो, लक्ष्मण म्हणे घ्या हो, जन्म मृत्यू चुकवा। प्रसाद घेताची स्वामीचा, नाश होय षडरी पूचा। त्रैलोक्य संपदा लेख्य, समुल्लेखन भित्तये। सच्चिदानंद रूपाय, शिवाय ब्रह्मणे नमः। यामाहुं सर्वलोकानां, प्रकृतिं शास्त्रपारगाः। तां धर्मचारिणीं शंभो, प्रणमामि परां शिवाम्। अज्ञानतिमिरान्धस्य, ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्